लागल बा कि हमारा कमर में साड़िया पहनावाए राजा, हमारा कमर में साड़िया पहनावाए राजा जी, दिलवा के कारा से लागल बा बतावाए राजा जी, दिलवा के कारा से लागल बा बतावाए राजा जी, दिलवा के कारा से लागल बा। काहे के जइबो सैयदी हमारे को गीत था ओकरा बाद कार्यक्रम रखे हमारे टाइम हो गइल बा काल के कार्यक्रम बा कि राह चलीला त टोकेला सोनार सैया राह चलीला त टोकेला सोनार सैया काहे नदिया गड़ोला हार काहे नदिया गड़ोला चल धक रहिया चाहे चल धक काली कहला कि नहीं आवे ने काली चल धक रहिया चाहे चल धक काली कहला कि नहीं आवे प्यार सैया जाति करत होई हमारा प्यार सैया जाके आज में चुका दो हार सैया आज में चुका दो हार सैया जाके आज में चुका दो हार सैया देख
अच्छा ठीक है, एगो लास्ट दीदी का के कबे ले आइल ओकरा बाद हमनी के निकाल जाए। देखी जब बबुआ भइल रहे लोग तो हम बताइए रही थोड़ा देर पहले कि बरहिया होखेला, तो बरहिया में एगो मेहरारू सौरी वाले घर में रहेला लोग, मरद से भेंट ना होखेला, ना होखेला। तो जब खिड़की से उनकर मरद जाने पति जी जब देखा तनी तो मेहरारू के बड़ा मोह लागता, तो वह अपना सास से अपन गोती से कैसे कहतिया कि 12 दिन के बरहिया बरही यो न बीतल, 12 दिन के बरहिया बरही यो न बीतल, 12 दिन के बरहिया बरही यो न बीतल। जब देखा तड़ी तो अपना सास से कहा तड़ी मचिया बैठल तू सास सरबे गुनया करा, मचिया बैठल तू सास सरबे गुनया करा। सासु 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 धरना कनी साहरी लाभिया के मनवरा उनकर बात नहीं सुना, तब वो अपन बात गोती से कहता रही रामा रसोईया तू गोती सरबे गुनया करा, रामा रसोईया तू गोती सरबे गुनया करा। ए गोती तनिया सा गोतिन तनिया सा भरना होरी लावा सैया के मनवाड़ा खबो, ए गोतिन तनिया सा भरना होरी लावा सैया के मनवाड़ा खबो, ए गोतिन तनिया सा भरना होरी लावा सैया के, गोतिन तनिया सा भरना होरी लावा लास्ट राह चली ला त टोकीला, ई हम 4-5 बार गा देले बनी जा।